हटा कि तू देखाबा तो देख संभाल करे के। अरे ना बचे बोदा रुक हे भगवान हो ए बाप रे बाप उठा पसरल का बाड़ू बियाल का बाड़ू बेटी ला करी नहीं तो दूसरे के ना रखो रखबे करो इतना दूर मम्मी जी ए मम्मी जी कुछ जी अरे मम्मी लगता कि जाने भी चल जी हमारे इतना पेट में दर्द होता है लेकिन रानी एक बार सुनत नहीं की सब अरे माई हो दादा खाली जब देखा तब बुढ़िया खाली अपनी लड़की के बात बतिया कॉल करती है लगता कि अब मुँह कुछ सुना था नहीं के मुँह झौसी के मरुआ ऊपर नहीं की सजात जाता नहीं तन मनी आराम कर अरे मम्मी होता था मम्मी जी अरे मम्मी रे जानो अरे मम्मी जी मतलब हमरा नहीं के समझ में आवत कि लड़का जब हले ने घट ए लड़का हले नहीं के त होखे के कहां से लड़का है हो गई हैं हमर लड़का कहिए के बाहर गइल बा मम्मी जी ओही तरह मर जेबू ओही तरह मम्मी जी सुना ले कि मुंह मारा तो जा जाके कुछ ना कुछ का बहाना करत रहत रो अरे ना बच्चा जी मम्मी जी हम ना बच्चा जल्दी हो के दीजिए मम्मी जी सुता तय मम्मी के ना खोजलू अरे वो खा लेते तब तार हम था लगा बताइए मम्मी जी अरे मम्मी जी सुन जा मम्मी जी करता रही तहिया ना मम्मी के जो हत रहलू हैं मन तो करता कि छोड़ दे कि मर जा दे तनी हो खा ले तो तार हम था लगा बतानी सुनता रहो हां कहां बैठो काई होल तनी बे कपड़ा दादा का है छटपटाती चलो लेके चली हां बैठ के देख लो आवत रहन लइका के ठेकाने बैठ बा अच्छा बैठो तनी बैठ ओ त छटपटो तबे न तोरा बुझा जाई मजा मारो मम्मी जी देख लो लइका ऐसे बना कहिए कि कोसल हो गई बाहर गइले आ त के होखे कि कहां से हो गई लइका हमरा तो बुझाते नहीं थे। चल हट जा हटा कि तू देखाबा तो देख संभाल करे के। अरे ना बचे बोदा रुक हे भगवान हो ए बाप रे बाप उठा पसरल का बाड़ू बियाल का बाड़ू बेटी लो लेकर राज करो आई ना पूछी तो जवाब दे दी हो अब तो उहे तू करी की राखी या की का करी धर ल ई करे ई कति चुकी बाचा रे के करे के को भौजी के को कहां तू गइलू हो अब भइए तो आतना दिन से बाहर रहती लइका के तो जा दे रह न तो आव तो भइए तो खुदे कर पता चला दे बता कर नाम के और के मतलब एतना एकर रेथु ना भइल रे दादा हो दादा अरे तोरा तू जे बैठ के सुनत रे हम अपने चुरू हमर पानी में डूब के मर गए रहती चाहे अपन तारा जरा से भी शर्म ना आइला हमरा भाई के छोड़ के दूसरे से बहुत अंतर होला पैदा कर दियली ना अब जेकर जेना है ना जेना से मुंह मरवाले बड़ी ओकरा के लेके चल जो हम कदेर घर से काहे से कि अब हमारा घर में तोरा जगह नहीं के ठीक बाटे चल निकल मरद हमरा बिना ना रह के त हम घर छोड़ के माने ना या दूसरा से तू करवाइबू ना मुंह मरवाइबू आपको लड़कियों को मर्दे के मुंह देख ले जैबी कैसे ना बैठ के बता कुछ न करबी अरे दादा हम सोचले ना रही है भगवान जी बिना बेटी पतोय के रहल ठीक लेके भाग जे दिन आई तोरे नियर ना तोरे बहिला ना बिया हां बेलज कहीं की तोरे लेके आ गया दूसरा लेके भाग जन्मावा तर लइका